अरे आ ना वो मोर महतारी अम्मा, ममा गाँव नहीं जाथन तेन अतेक सजत धजत हस। अरे कहाँ राजा, पारा म दिखबे नहीं करस, कहाँ आथस जाथस? ए दे हमर बहिनी के बिहाव होही तेखर बर दहेज के सामान ले ल तो जावत हन। ले चल रे। हाँ ना अम्मा? हाँ बेटा। मोर ददा ह हमर नोनी के बिहाव बर 7 लाख के करजा ले हे। रोगहा नहीं तो, अपने अपन काबर बफलथस, करजा करेन तेला नहीं पूछा तभो ले। अउ तैं कब बिहाव करत हस? पहुर तो होही मोर बिहाव, है ना अम्मा? ले चल। गली खोर म काबर मारथस अम्मा, बिहाव करे के लिए हो गया तभो। ये छठवाँ दुकान आय संगवारी, इहाँ सस्ता म मिल जात टीवी त बढ़िया बात हे। हाँ। जिहाँ जाबे तिहाँ 55,000, 60,000 कहिथे गा। ये चोचला तो आ गए, उहू चित्र दिखी, उहू चित्र दिखी। ले अम्मा उतर, मैं टीवी छोड़े के बाद तो लेगे बर आहूँ, है ना? हाँ। इहाँ तो बढ़िया बढ़िया टीवी दिखत हे संगवारी, का रेट के हे तेन? ले डरे हो गा? अरे कहाँ अभी लेवा हे रे बाबू? तहूँ मन ला देखथव गा, सगरी सामान ला ले डरे हो, एक ठन टीवी भर बाँचे हे, तेखर बर तहूँ मन कोचोर कोचोर करत हा, जइसे धर अउ रेंग। अरे, ये त कउहा महंगा होही रे। अरे, बेटी के बिहाव करत हस, 14-15 हजार ला डर्राथस गा, एक पीत बिहाव होही, 50 पीत थोड़ी होही। चल, ए दे सेठ, एखर बिल बना दे। हाँ, ए दे सेठ केरा। 14,000 के होइस। फेर पइसा ल देख मोर आत्मा नहीं होवत। अरे दे ना, गिनत हे, एल धर गा। ए, बिल ला धर के आबे। पलट के कर। ओ दे, 14,000 के टीवी छोड़ दे, रात भर में हार्ट अटैक थोड़े आही संगवारी। ए, दुकाने वाले ताय, केरा ल खा के फेंकिस हे। ओ हनो हर साले तैं हर। देख राजा, उहाँ जात हस, झगड़ा लड़ाई झन करिहा, हिसाब से रहिहा, है ना? अउ नाश्ता पानी ला हिसाब से खा, अतको झन करिहा। अरे सरपंच कका, तैं चिंता झन कर ना, मैं जावत हँव, कोई नाश्ता पानी नहीं फेंका अउ कोखरो संग हुल्लड़ी नहीं होवय। लेवा जावा, गाड़ी में बैठा। ले भैया, नाश्ता, नाश्ता। अरे, सब नाश्ता सिरा गे, अब कइसे करबो? ए बे, अतका कन बाचे नहीं पो, सब बरतिया मन बर पुर जाय। अरे, अतका नहीं पुरा, अभी सगरी बरतिया बाचे, मैं तुमन ला पहिली कहे रहेंव, कउहा नाश्ता बनाहा कहिके, तुमन अब भोगहा बरतिया मन बर खंग गे, त नहीं पुरही त कइसे करहा? ए दारी कोनो बरतिया दूसरइया मांगही, कोई ल मत देहा, साले नाश्ता खंगाथे, साले मन फेंक फेंक के खाथे। कतको बड़े नेता रहे, कोनो ल एक्स्ट्रा झन देहा, खंग जाहा त अपन बेइज्जती थोरे करवाबो, कोई ल एक्स्ट्रा नहीं देना है, ठीक है? हाँ। ए, महूँ ल दे गा, मैं नहीं पाए हँव। अरे, तहत पा गया चार तोल केदा मैं देवा नाश्ता। अरे, त एक ठन अउ दे देबे त काय हो जाही गा? अरे, तही भर हे, जतका झन बरतिया खंग गे, कइसे करबे? अरे, त एक ठन मांगे पूरा कोपरा सिरा जाही यार, पूरा एक ठन नाश्ता कदर नहीं हे मोर। ए ले धर साले, कोपरा सुद्धा पटक दा, मुड़ी में तही भरत बे। अब फालतू बात मत करता, बता तो का एक। अरे राजा, तोल बार बार समझा के भेजे रहे ना, झगड़ा लड़ाई झन करबे कहिके, अब बीच समाज में मोर बेइज्जती करवाबे का रे, भरे बरतिया के बीच में। अरे चाचा, एक ठन भर मांगे होगा, एक ठन अकतहा दे दिस, का हो जी? अउ तेनो मोला कहत हे? अरे दू दो मैं दे हाँ, तीन झन दूसर जइसे मैं खुद दूरिहा बैठे बैठे देखत हँव। अरे नहीं दे हस कहत हँव, त एके ठन भर तो दे हस। अरे दे दे रे भाई, मैं बला देता बीच के आदमी ल यार। त सब ला खा डरहूँ एके दरी। अरे घुस, ए दे देख। साले हमर अभी पूरा बरतिया बाचे त इंतजाम करे के हे। अउ घर लेगे बर ताय। लिखो ना सामान वाला रे। हाँ, त का मैं ही लिखों सामान मन ला? चल लिख लो रे सामान मन ला। ले बता। एक बोरी आलू कर दे। एक बोरी आलू, अउ वो? 500 नग ना डिस्पोजल पाकिट। आय, तोर अभी चालू हो गे। पहिली सब सामान ला लिखान दे, तब तोर डिस्पोजल पाकिट ला लिखवाबे। ले ते बता वो। तीन करेट कुंदरू टमाटर लिख। हैं? कुंदरू धुन टमाटर? अरे वो उसनेच कथे, कुंदरू कस दिखथे टमाटर तेला कुंदरू टमाटर कथे। हाँ। 500 नग मत कर नोनी, 600 नग कर दे डिस्पोजल ला। तेहा ना जादा केचर केचर मत कर, मोला सब सामान ला लिखान दे के, जतका बेर के बैठे हों ततका बेर खाली डिस्पोजल, डिस्पोजल, काय करबे डिस्पोजल ला? दारू पीबे? I hate दारू। ये डोकरी ल मैं कइसे समझावँव मैं ह? I love दारू। ले वो, अउ बता। ये टूरा कहाँ हे रे? लफरहा कहीं के, अतका बेर के शादी कार्ड बांटे बर गे हे, अभी लाय नइ हे, फोन लगा तोला। ये देखा, ये टूरी के सब शादी कार्ड बंटा के धरे दे। अतका बेर लागथे शादी कार्ड बांटत ले रे, होगे पूरा? मम्मी, होगे मम्मी, पूरा होगे। वो जेला नी देना, वहू ल दे दे। ते उसने काबर दे हस टूरा? अब्बड़ टिकावन पड़ही वो। बने करे बेटा, बने करे हस। Thank you बाबू। ले रे वो, होगे सो होगे, मोरेच में ताही टिकावन हा। अब जल्दी जल्दी बता सामान ला। हाँ, 800 नग डिस्पोजल ला डाल दे नोनी। ये बुढ़त काल में बौरा गे हे का रे? धाव धाव खाली डिस्पोजल, डिस्पोजल। आलू लिखाथे, प्याज ला लिखाथे, टमाटर ला लिखाथे, खाली डिस्पोजल। जरूरी हो, जरूरी हे, ओकर बिना काम नहीं बने कहीं। अरे, सामान लिखत हस का रे? दिखा त महूँ लिखूं। ते का सामान लिखबे रे? हो, मोर संगवारी मन बर साफी टावेल नी लिखूं का? हाँ, लिख लिख, संगवारी मन आथे त दे ल लागथे रे। बरा बनाए बर 10 किलो करिया दार। हाँ नोनी, 1000 डिस्पोजल ला डाल दे। होगे ना, होगे ना तोर सामान, जतका बेर के बइठो ततका बेर के खाली डिस्पोजल, गाड़ी बइला धर के जाबो, डिस्पोजल ला लानबो। समझ ना वो डोकरी, ये जरूरी हे हमन ला। हाँ, हाँ, जरूरी हे। ले रे, पढ़ के सुनाओ अपन अपन सामान ला। ले हव, सुनात हों। दे रे कापी ला। अरे दे ना, अरे दूसरा सामान हे, कोई दे ना, दे ना रे। का होगे रे, पढ़त त? ले रे, चल पढ़ के सुना। एक पेटी गोवा, पाँच जरकिन मउहा, एक पेटी प्लेन, एक पेटी बियर, 1100 नग डिस्पोजल। का हमन भट्टी खोले हन टूरा? इही हरे तोर संगवारी मन के साफी अउ टावेल। जरूरी हे वो, नी त कोनो मैन नी नाची। ए बेटी, 1200 नग कर दे डिस्पोजल ले अब। अउ जात्री झन आ रहा हे, इहाँ हमर का भट्टी दुकान खुलने वाला हे, ते चखना दुकान खोलबे? खोल लेबो डोकरी। बाबू, डिस्पोजल ला 4 रुपया लगाबो हमन, 4 रुपया। डबो डटा रे। अरे आ ना वो मोर महतारी अम्मा, ममा गाँव नइ जाथन तेन अतेक सजत धजत हस। अरे कहाँ राजा, पारा म दिखबे नइ करस, कहाँ आथस जाथस? ए दे हमर बहिनी के बिहाव होही तेखर बर दहेज के सामान ले ल तो जावत हन। ले चल रे। है ना अम्मा? हाँ बेटा। मोर ददा ह हमर नोनी के बिहाव बर 7 लाख के करजा ले हे। रोगहा नहीं तो, अपने अपन काबर बफलथस, करजा करेन तेला नहीं पूछा तभो ले। अउ तैं कब बिहाव करत हस? पहुर तो होही मोर बिहाव, है ना अम्मा? ले चल। गली खोर म काबर मारथस अम्मा, बिहाव करे के लइक हो गे हँव तभो। ये छठवाँ दुकान आय संगवारी, इहाँ सस्ता मिल जात टीवी त बढ़िया बात हे। हाँ। जिहाँ जाबे तिहाँ 55,000, 60,000 कहिथे गा। ये चोचला तो आ गे, उहू चित्र दिखही, उहू चित्र दिखही। ले अम्मा उतर, मैं टीवी छोड़े के बाद तो लेगे बर आहूँ, है ना? हाँ। इहाँ तो बढ़िया बढ़िया टीवी दिखत हे संगवारी, का रेट के हे तेन? ले डरेव गा? अरे कहाँ अभी लेवाय हे रे बाबू? तहूँ मन ला देखथँव गा, सगरी सामान ला ले डरेव, एक ठन टीवी भर बाँचे हे, तेखर बर तहूँ मन कोचोर कोचोर करत हा, जइसे धर अउ रेंग। अरे, ये ह त कउहा महंगा होही रे। अरे, बेटी के बिहाव करत हस, 14-15 हजार ला डर्राथस गा, एक पीत बिहाव होही, 50 पीत थोरी होही। चल, ए दे सेठ, एखर बिल बना दे। हाँ, ए दे सेठ केरा। 14,000 के होइस। फेर पइसा ल देख मोर आत्मा नइ होवत। अरे दे ना, गिनत हे, एल धर गा। ए, बिल ला धर के आबे। कैसे पलट के कर? ओ दे, 14,000 के टीवी छोड़ दे, रात भर में हार्ट अटैक थोरे आही संगवारी। ए, दुकाने वाले ताय, केरा ल खा के फेंकिस हे। ओ हनो हर साले तैं हर। फेर काखर घर बरात निकले हे भैया? अरे वही तो दुश्मन जलेश्वर करिया के बरात तो निकले हे। ऐसे? ए दे निकल गे हँव, रस्ता म हवँव मोर अम्मटहा करौंदा। तोर ले जादा मोला तरतरी हे तोला देखे के। तभो जल्दी आ भाई, तोर संग मड़वा म बइठे बर कतका सधाए हवँव। फेर एमन काबर रुक गे भई? एती मोर बाई ह जल्दी आ कहिके मोर बर भड़कत हे। जा रे, ओ गाड़ी में स्टेपनी हे, ते लाबे, जा, जा, उही जा। एह ददा नोहे, माटी के गदा हे। एह काबर बीच रद्दा म बिघ्न बाधा कस गाड़ी में खड़े हे? अरे लांटवा ना गा, तैं उंकरे तीर अड़े हस। अरे राहा तो जी, बंद करे तुंहर बाजा ला। अरे एला कइसे हटवावँव रे, ए तो पंचर खड़े हे, एखर चक्का पक्का सब निकले पड़े हे। जा त रे, सीट के तरी मुरसरिया हे, ते लाबे, टेक के पंचर ला बनाहूँ। मोही ल उतरे ल पड़ही रे, मोरे बरात में साले मन ला बाधा पड़ना रहिस हे। एके ठन रद्दा तेनो में मन पंचर करे फदकाय रखे। उठा के फेंक साले मन के तीन गोड़िया ला। अरे ओला कइसे फेंकबे? ओ त कउहा लोडिंग हवय, खाली रहितिस त हमी मन पेल के नइ तिरिया देते। अरे हटा तोर गरहन ले, एती मोर बरात निकले, तैं कान ने भी असन रद्दा ल छेके खड़े हस। अरे मोला शौक हे का कोखरो रस्ता रोके के? अरे गाड़ी घोड़ा के काम हे, सामान धर के जात रहे, पंचर होगे त मैं कइसे करूँ? जा त रे, झांक लगे धुन नहीं, देख के आबे, नहीं लगे हे तइसे लगत हे। हाँ। ये साले कइसे संगवारी, बने चाकर जगह में अपन गाड़ी के पंचर ल बना लेतिस त हमू मन कोरे कोर निकल जातेन। अरे राह, चुप, चुप। ते बिन बुद्धि के मनखे हे का जी, कोनो ल शौक लगथे अपन गाड़ी घोड़ा ल बिगाड़े के? लगे हे गा पहिलीच। अरे बनावत तो हँव गा, अकेल्ला मनखे कतेक ला बनाहूँ, लोडिंग गाड़ी हे, धीरे धीरे अपन बनावत हँव रे भाई। अरे हमन ला नाके के पुरती जगह दे रे भाई, ओकर बाद तैं बनात रहिबे आराम से 4 महीना ले। अरे अइसे गोठियाथे नहीं, 4 महीना लगही, ए दे बन तो जाही 2 घंटा म, महूँ जाहूँ रे भाई, मैं बइठे नहीं रहँव। जा त रे छोटू, 17-18 के पन्ना लाबे। अरे मैं नइ लावँव गा, 10 घले भेजत हस, जानबूझ के पंचर कर लेत, भनी घर बरात हे, जग ले झन ना कहि कहि के, आहा, मैं नइ लावँव। दूसर बर जलन करत करत तुंहर पीढ़ी आत रे कपटी साले। कपटी काला कहे? तोर ददा के में हाड़ा गड़े, तइसे रद्दा रोक के खड़े। भाग साले, तोरे से।